लेकिन आजकल ना हमन ला कोई बलि के बकरा नहीं मिलत हे, कोई ला जंगवाए के समय नहीं मिलत हे। सब्र कर तो, मिलही कैसे नहीं? कोई नहीं मिलत हे आजकल जंगवाए बर। गाँव में लागत हे इसमें सुन्ना सान। ए दे, आत तो हे एक झन बकरा गा। रुक तो, रुक तो गा, कहाँ जात हस? ए दे, काम में जात हों गा, जल्दीबाजी हवय, लेट होत हे। अच्छा, ले जा, जा, जा। कल तोला ते हंसी पोत पूछे कहीं कि हाँ, कहाँ जात हस? बने थोकन जंगवा के थोड़ा मजा नहीं है। आज तो कोई दूसरा दिन है। आज देख, आज मोर पारी देखबे कैसे जंगवा। वो तो आते छो, हाँ। रुक तो, रुक तो, एती आ तो। काय बता? कहाँ जात हस? आ तो बैठ ले हमू मन के। आगे जात हूँ, बाल्टी धर। तोर से मतलब? तोर घर में का टॉयलेट नहीं है? हवय पर भर गे। आज तो दू झन ला मुर्गा बनाए हन। ओला तो मजा आइस हे। वो तो फिर आथे एक झन ह तो ती देख। काल तो भड़क गे रहिसे। आज मैं ओला कछु नहीं कहूँगा। उसके का बना हाँ, कबो मजा लेना है हमन ला, समझ गे? हमन के काज बने भड़क जाए, बने भड़क जाही तो गारी दे दिही वो हा। अरे गारी तो खाबे, का करबे, मारही थोड़ी तोला। चल एक काम कर ना, आज के ला मैं कर दिहा, है ना? अब गारी दिही ते सुन ले। ते आते तो हे गा। साला मन फिर बैठे हे, मोला फिर जंगवाही मन, आज तो मोला नहीं छोड़ों। रुक, रुक गा, कहाँ जाबे गा? दारू पिए जात हूँ। आयो रे माँ। दे पैसा, दे, दे, रुक, दे पैसा, दे पैसा, दे, दे पैसा, दे। जतका बेर दिमाग में टेंशन रथे ना, ओतके बेर मेरे कचर पट्टी करथे। अब साला मन छोड़ दिही मोला कहे बर।